तां हितकारिणी रूपे रूपधोतेन देवी तां स्नापयामि सुसुवने ॐ ह्रीं विमलाय नमः ॐ ह्रीं चामुण्डाय नमः ॐ ह्रीं दुर्गाय नमः ॐ ह्रीं विजयाय नमः ॐ ह्रीं अम्बिकाय नमः ॐ ह्रीं चामुण्डाय नमः ॐ ह्रीं दुर्गाय नमः ॐ सर्वौषधिं सर्वदा सर्वपापक्लियस्तरिष्ठानं विजातोका सर्वौषधिजलरज्ञापयामि सुरेश्वरीम् ॐ पार्वत्यै नमः ॐ नारायणे विद्महे चण्डिकाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ ह्रीं चण्डिकाय नमः ॐ गाङ्गोर्ये नमः पुष्करिणी ॐ ह्रीं कालिकाय नमः शिशुदक ॐ ह्रीं भगवते नमः शीतलदक ॐ ह्रीं शिवाय नमः वृष्टिजल ॐ ह्रीं चामुण्डाय नमः ॐ सुह सोमय मलजय वृक्षं सुगन्धिनिलयं सदकज्जलं स्नानमात्रेणवभाववसुशोभने ॐ ह्रीं काले नमः ॐ शर्करे मधुरे शीघ्रे देवं देवामुदभर्मुद दीवरदिनि देवानां तुष्टिदे शीघ्रं मातनिष्ठं प्रसिद्धो मे ॐ शिवाय नमः ॐ गजदण्डमित्तिका ॐ कुर्मज्जाय नमः ॐ वराहदत्तमित्तिका ॐ ह्रीं चण्डिकाय नमः ॐ वैश्याधरमित्तिका ॐ ह्रीं कात्यायनी नमः वृषसिंहमित्तिका ॐ ह्रीं चामुण्डाय नमः बलेमित्तिका ॐ ह्रीं चण्डिका दुर्गाय नमः लदमित्तिका ॐ ह्रीं नमोचर्याय नमः चतुष्पदमित्तिका ॐ ह्रीं कौशिके नमः गंगामित्तिका ॐ ह्रीं कपालिन्ये नमः गोष्ठमित्तिका ॐ ह्रीं इन्द्रन्ये नमः गुरुजना ॐ ह्रीं चण्डिकाय नमः सहस्रकरा ॐ सागरा सरिता सर्वसुखनदा सर्वौषधि पापज्ञादिन्यरे स्नापयन्तु ते ॐ लवणेक्षरा चक्रपितादि दुग्ध जैलस्तथा सहस्रकरा देवीं स्नापयामि महेश्वरीम् ॐ वश पवित्रमसि शतधारं वश पवित्रमसि सहस्रधारं देवस्य सेविका पुण्यात् वश पवित्रेण शतधारं चित्तकामदुःख ॐ स्वरस्तां विचिन्तन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वर भोगो गंगा पुण्यं कलशेन तु ॐ मरुचा विचिन्तन्तु भक्तिमतो सुरेश्वरीं मेधा पूर्णेन्दु कलशेन तु ॐ सारसत्त्वमेन सम्पूर्णेन सुरोतमे विद्धाधरश्च विचिन्तन्तु द्वितीयो कलशेन तु ॐ सत्राद्धासा विचिन्तन्तु लोकपालो समागत सागरोधकपूर्णेन चतुर्थो कलशेन तु ॐ भारिणा परिपूर्णेन ओद्धर्हेन सुगन्धिनां पञ्चोभेन कलशेन तु ॐ सर्वतीर्थपूर्णेन्दो कलशेन सुरेश्वरीं सप्तमेन विचिन्तन्तु ऋषयं सप्तकेचरा ॐ भवच विचिन्तन्तु कलशस्थाने तु अष्टमङ्गलयुक्तं दुर्गे देवी नमोऽस्तुते ॐ सूर्यो समतमकालो सन्देरभूतानहत्पापवनदिगपतिमुनिरकाचो भद्रामणप्रमथसमस्ताय कल्पाय स्वनिधिं कुरु ॐ विष्णुं तत्सतोजो आश्विनमासे मिनराशिस्ते शुक्लपक्षे महाराष्ट्रं यान्तितो सर्वगत्रेश्च सर्वनामध्येव ब्रह्मणो एतत् सुमनसभक्ता भिङ्गरे स्नापयन्तु ते
নমঃ